सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति चुनाव लेल अलगे अलगे रंग के होयत मतदान पत्र। संसद लेल मतदान पत्र के रंग हरियर होयत त विधायक सभे लेल मतदान पत्र के रंग गुलाबी होयत। अब सत्र के दौरान संसद परिषद में लोग धरना प्रदर्शन न कर सकऽ हथ। जस्टिस यू यू ललित कहलका कि जे लइकन 7 बजे स्कूल जा सकऽ हथन त जज सभे 9 बजे कोर्ट कचहरी काहे न आ सकऽ हथन। अग्निपथ में लाखों नौजवान कैलन हे आवेदन। राष्ट्रीय संस्थान रैंकिंग 2022 में आईआईटी मद्रास देश में सबला श्रेष्ठ शैक्षणिक संस्थान घोषित कैल गेल हे। बजाज हेल्थ केयर के भेटायत अफीम प्रोसेसिंग के अनुमति। बाबाधाम में दोसरका दिन भी 50,000 से बेसी भक्त कैलन बाबा पर जल अर्पण। वीरभूमि शांति एक्सप्रेस के दूगो डिब्बा रतन माल में पलट गेल, जान माल के कोई क्षति के खबर न हे। गृह मंत्रालय कैलक हे सतर्क कि कवरिया पर कट्टरपंथी कर सकऽ हथन कोई तरह के हमला। जैन कॉलेज आरा में बीएड परीक्षा में परीक्षार्थी धड़ल्ले से कर रहलन हल नकल। डीएम पहुंचलन आउ उहाँ 100 से बेसी मोबाइल आउ किताब जब्त कैलन। ऊ 80 गो परीक्षार्थी के निलंबित भी कैलन, साथे-साथे परीक्षा केंद्र रद्द करे के कैलन सिफारिश। लखीसराय पहाड़ पर लगावल गेल 7 गो बम पुलिस बरामद कैल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो है जारी। विक्रमा सिंधे बनलन श्रीलंका के अंतरिम राष्ट्रपति। भारत और चीन के बीच कल चुशूल में होए सैन्य वार्ता। ऋषि सुनक हो सकहथन ब्रिटेन के अगला प्रधानमंत्री। गया से बोध गया लेल दूगो सिटी बस सेवा शुरू कैल गेल। बांके बाजार के परसावा खुर्द में आ सकहथन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार, जेकरा लेल तैयारी जोरों पर है। गया को जानो प्रतियोगिता में अंजलि के भेटायल पहला पुरस्कार। और अब कुछ खेल के समाचार। सिंगापुर ओपन के सेमीफाइनल में पीवी सिंधु जगह बनौलन तो उन्हें साइना हार के बाहर हो गलन। आर्थिक संकट के बीच श्रीलंका और पाकिस्तान के बीच क्रिकेट मैच श्रीलंका में खेलल जाए। पूर्व कप्तान विराट कोहली जिनकर फॉर्म एकदम से खराब चल रहा है, उनकरा मिलल है सीनियर खिलाड़ी के समर्थन। बेल्जियम के हरा के फ्रांस यूरो कप के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन जगह में बाढ़ से जनजीवन अस्त व्यस्त है। महाराष्ट्र गुजरात के लोग पानी पानी होल है, तब देश के कैकन ऐसा राज्य है जकरा में अपन पूरा मगहिया क्षेत्र भी है जहां पानी अबले न बरसल है, लोग पानी ले तरस रहल है। देश में कोरोना तेजी से फैल रहा है, ओकरा से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते हैं। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।